आदरणीय ग्राम पंचायत बसांव कला के नागरिक बंधु माताओं एवं बहनों, आज मैं बसांव कला पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी के प्रतिनिधि के रूप में मैं यह कहना चाहता हूं कि मैंने जो भी यह वादा कर रहा हूं, यह वादा झूठा नहीं है। यह वादा संकल्पित और कर्तव्यनिष्ठा के साथ कह रहा हूं कि मैं जो भी वादा कर रहा हूं यह मैं जरूर करूंगा। मैं इसके लिए संकल्पित हूं। मैं कसम खा कर कहता हूं कि इसे बखूबी निभाऊंगा और इसके लिए मैं सब ग्राम पंचायत बसांव कला के जनता को प्रणाम करता हूं। बहुत अच्छा जो क्या बात है, क्या बात है। भोला बाबा भोरा सबसे पहले ये बसांव कला पंचायत के जनता के हमरा तरफ से हाथ जोड़ के नमस्कार प्रणाम बा। आई हम बता दिहल चाहतानी कि जैसे ही चुनाव के बिगुल बाजल, हर पंचायत में प्रत्याशी निकल के दौड़े लगल। लेकिन ये हमार सुझाव बा, कहनाम बा कि ये बसांव कला के भैया लोग, अगर ये पंचायत में चूक जी वजह मुखिया प्रत्याशी चुने में, तब 5 साल बहुत पीछे चल जाइबा लोगन। ऐसे ही हम हाथ जोड़ के विनती करब, रिक्वेस्ट करब कि ए देवता रूपी जनता, ए देवी रूपी माई बहिन, हमनी के बीच में एगो ऐसा प्रत्याशी आइल बड़ी कि सब मुखिया बन के भलाई करेला, लेकिन पहले से समाज सेवा में लाग के आ लोगन को भलाई करतड़ी, जेकर नाम बा डॉक्टर प्रेमा देवी। वो हमनी के बीच में मुखिया के प्रत्याशी बन के आइल बड़ी। तो ई हम रुआ सब से रिक्वेस्ट करब कि प्रेमा देवी जी के अंगीपारी मुखिया हमनी के बनावे के बा। काहे कि हमनी के पंचायत में डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के औरत प्रेमा देवी जी ऐसा ही मुखिया चाहिए। यही से हमारा कहे के बाका कि जब से आइल पंचायत चुनाव, मचल बटे हाहाकार। डॉक्टर राजेंद्र जी के अर्ज है बा, बिनती बारंबार। यहाँ एक लाइन गजल दिहल गई। आ का गजल के लाइन में मास्टर? बहुत अच्छे। तुम मेरे बाद मुहब्बत को तरस जाओगे।
तुम मेरे बाद मोहब्बत को तरस जाओगे। अजनबी शहर है, अजनबी शहर है, चाहत को तरस जाओगे। लेकिन गनवा के अंदर बड़ा बढ़िया बात लिखल गई। राजेंद्र प्रसाद जी का प्रेमा देवी जी का आवाज बा, कोई जो किया है नहीं, कोई जो किया है नहीं करके वो दिखाएंगे। पंचायत बसाऊ में, पंचायत बसाऊ में मैं झंडा लहराएंगे। यहीं से कहानी की शुरुआत हो गई। साफ साफ बतलावल गई बा, शायर का लाइन दिहल गई। गरीब जानता है गरीबी को भाषा को, गरीब जानता है गरीबी को भाषा को, अमीर क्या जाने भूखमरी के नशा को। डॉक्टर राजेंद्र जी, डॉक्टर राजेंद्र जी चमिला जकर गौवा हो, डॉक्टर राजेंद्र जी चमिला जकर गौवा हो, पत्नी प्रेम देवी लड़ी है चुनौआ हो। समाज सेवा में दिन रात वो तो लीन रहे, समाज सेवा में दिन रात वो तो लीन रहे, पिता हरिशंकर शुरुआती बुरा दिन रहे। करके संघर्ष अपने बेटा को पढ़ाए थे, करके संघर्ष अपने बेटा को पढ़ाए थे, प्रभु के कृपा से आशा दिनों दिखाए हैं। ए भैया, ई कोनो अनजान व्यक्ति का कहानी नहीं है, अनजान व्यक्ति का बात नहीं है। बसाव कला पंचायत के रहे वाला चमिला गांव के डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी का बात बा। डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी का औरत प्रेमा देवी जी बसाव कला पंचायत में मुखिया का चुनाव लड़ल बड़ी। देखे डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी का समय बचपन में एगो गरीब परिवार से बिलोंग कैलस, लेकिन धीरे धीरे मेहनत कई के डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी
बहुत आगे के तरफ प्रोग्रेस कैलन। प्रमाण मिलेला कि डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी का आज दू गो हॉस्पिटल बा, जनता का सेवा में रात दिन रहिला। इतने ना, जवन हमहन कई प्रेमा देवी जी बाड़ी, जवन मुखिया के प्रत्याशी बाड़ी, ऊ भी डॉक्टर हड़ी। समय भगवान बदल दिहलन। आज जब बदल दिहलन तो ई प्रेमा देवी के दिल में जिज्ञासा उठल कि हमहू लोग के बीच में आई आ लोगन का सेवा करी। आज जब बसाव कला पंचायत में गईली तो लोगन का आवाज आवे लगल, हाला मच गईल। का हाला मचल बा? यहाँ एक लाइन गीत दी है। जब डॉक्टर प्रेमा देवी जी बसाव पंचायत में ढुकली आ भ्रमण करे लगली, घूमे लगली, उस समय हाला मचल बा। का हाला मचल बा? गौआ नगरिया में फैलल खबरिया, गौआ नगरिया में फैलल खबरिया, गरीबन के होई है उधार, प्रेमा देवी आवते हो बाड़ी। गौआ नगरिया में फैलल खबरिया, गरीबन के होई है उधार, प्रेमा देवी आवते हो बाड़ी। बन के हमनी के करधार, प्रेमा देवी आवते हो बाड़ी। बसाओ कला पंचायत का जौना गांव में जास, प्रेमा देवी जी सब लोग बूढ़ जवान, माई बहिन, चाचा चाची के आवाज आवे लगल कि हमनी लायक मुखिया अगर बाड़ी तो प्रेमा देवी जी बाड़ी, जेकर इंतजार रहे। आज वो हमनी के बीच में एगो प्रत्याशी के रूप में आई है। लोग सोचत बा, कहत बा का इहे आवाज निकलता, गरीब मजदूर ई किसान के ऐलान बा। आंगा पीछा लागल सब बूढ़ा नौजवान बा। गरीब मजदूर ई किसान के ऐलान बा। आगा पीछा लागल सब बूढ़ा नौजवान बा। सब नर नारी करल तैयारिया, सब कम बसताटे प्यार, प्रेम देवी आवते हो बाड़ी। हमन के बन के करधार, प्रेम देवी आवते हो बाड़ी। ए भैया, पूरा पंचायत में हाला उठ गई कि आज हमनी के प्रेमा देवी जी अगर पंचायत में मुखिया के चुनाव लड़े आ गई तो बहुत पहले अपना डॉक्टरी से ए गांव जवार का भलाई कैली, लोगन का उपचार कैली। तो जब आ गई तो ए बेरी हमनी के इनकरे के मुखिया बनावल जाई। गांव के बूढ़ नौजवान, माई बहन सब प्रेमा देवी के लोग आशीर्वाद दुलार देवे लगे। आ जब आशीर्वाद दुलार देवे लगल, वो समय का बात मिलल बा। इ लोगन के आवाज बा का कि करे बिना
भैया। एक आदमी दूसरा आदमी से कहता कि करी बिनैया ये बाबू भैया, माना बात हमार की हमारे बिरना हो, कि हमारे बिरना हो, सब कर होई है अब की पीड़ा पार, हमारे बिरना हो। हर गांव के लोग एक गांव में दूसरा गांव में जब लोग पहुंचता वापस में बात करता तो कहता कि भैया ये हमार विनती बा कि हमनी के मुखिया बन के प्रेमा देवी जी आ गई बारी, तई रौरा सब से ये हमार रिक्वेस्ट बा भैया कि ये बेरी प्रेमा देवी का भुलाए के नहीं खे, काहे कि प्रेमा देवी के आवाज बा डॉक्टर प्रेमा देवी जी के और डॉक्टर राजेंद्र प्रसाद का ऐलान बा का फ्री में दवाई, फ्री में पढ़ाई, फ्री में होई उपचार, रोड चक्कर बन सबका लायक, रोड चक्कर बन सबका लायक, जान सगरे जवार की हमारे बिरना हो, कि हमारे बिरना हो, होई है सब कर अबई उधार, हमारे बिरना हो। तनी बात का ध्यान से सुन लेने के बाद जवन प्रेमा देवी जी डॉक्टर बानी आरपीएस हॉस्पिटल सिकरौल में, ई प्रेमा देवी जी का आवाज बा, ऐलान बा कि जे भी गरीब व्यक्ति बा अगर केहू के प्रसव रही तो ओके फ्री में प्रसव करावल जाए, अगर ऑपरेशन बा तब फ्री में ऑपरेशन कई जाई। ये हमन के सोच बा, ये हमार आदेश बा कि हमरा लोगन के सेवा करे के बा, भलाई करे के बा। ऐसे ए भैया ऐसन समय ऐसन मौका बार बार ना आवेला, ऐसन प्रत्याशी बार बार ना मिलेलन, ऐसे ए चीज पर ध्यान रखे के बा। और डॉक्टर प्रेमा देवी जी का ऐलान बा कि अगर हम मुखिया बन जातानी तो जौन भी गवर्नमेंट का लाभ मिले लायक रही हम लोगन के बीच में लाके और वो लाभ को जरूर पहुंचाई। कि अरे खाद पानी बिजली व्यवस्था गावे गावे, कि खाद पानी बिजली व्यवस्था गावे गावे, सब चीज रखब तैयार। अरे कहे बोले के मौका न मिली, कहे बोले के मौका न मिली, कर के परी न इंतजार कि हमारे भैया हो, कि हमारे बिरना हो, सपना सब कर हो साकार, हमारे बिरना हो। अगर हम मुखिया बन जाते हैं तब पूरा व्यवस्था हक का लड़ाई लड़के गवर्नमेंट से लिया के अपना पंचायत में उपलब्ध कराई, ये हमार जिम्मेवारी बनत बा। लेकिन रौरा सभे एक बार डॉक्टर प्रेमा देवी जी के मौका देख के देखी। डॉक्टर राजेंद्र प्रसाद आ प्रेमा देवी जी एगो बड़ा बढ़िया बात कहले बान लोग, का कहले बान जा कि एक बार मौका तो मुझको अरे ये देखे देखो जो किया हूँ मैं आदा,
निभाऊंगा मैं एक बार। अरे देखे देखो जो किया हूँ मैं वादा निभाऊंगा मैं। मैं करूँगा भलाई ये वादा मेरा कभी बदलेगा नहीं इरादा मेरा। याद रखना है चूक जाओगे मौका, चूक जाओगे मौका तो दिक्कत होगी। एक बार मुझ पर ये बात दबा के देखो जो। ए भैया, ए चाचा, ए चाची, एक बार ये अपना बेटा का, ये अपना बहू का, अपना भाई का एक बार बटन देके आप फुल बहुमत बनाई जा। आ तब देखी जा कि आपके बेटा, आपके भाई, आपके बहू खारा अगर रौरा सभे के सामने नईखन उतरा तब फिर दोबारा कभी वादा करे खातिर आरुआ सभे के बीच में वोट मांगे खातिर नईखन आ सकत। ऐसे एक बार जरूर हमरा के वोट देके आ मुखिया पंचायत का बनावल जाए ताकि पंचायत का भाग बदल जाए। ओ समय के बात मिलल बा, एक लाइन गीत दिहल गई नदिया के। इहे बतिया प्रेमा देवी जी जब लोगन से घूम घूम कहत रहली, एगो गांव के दरवाजा पर खड़ा बाणी, घर का बूढ़ बुजुर्ग आदमी के समझावत है। वो बुढ़ऊ दादा सुनत हवन, लेकिन घरवा में वो बुढ़ऊ दादा का पतो ही रहे के बारे का लोता से सुनत रहे कि प्रेमा देवी बहुत अच्छा डॉक्टर हरी राजेंद्र प्रसाद जी डॉक्टर हुमन, आई मुखिया बन के हमनी के आइल बड़न, तो हमनी के पंचायत में ऐसे शिक्षित लोग का जरूरत बा। जब प्रेमा देवी जी कह के चली गईली, उ घरवा का कनियवा अपना घरवा का लोग का समझावत में बैठाई के का समझौले भी आप लागे गुलजार सैया जी, बढ़िया व्यवहार सैया जी। डॉक्टर के सपनावा सजावल जाई, डॉक्टर के सपना वा सजावल जाई, विजयी बनावल जाई। कनियवा कहत अपना घरवा के लोगवन के समझावत पे कि हमनी को पंचायत में ऐसे पढ़ल लिखल शिक्षित उम्मीदवार चाहिए हम। ऐसे सैया जी आज सही काम धाना छोड़ दी, अब पंचायत में घूम के प्रेमा देवी जी का वोट मांगी। काहे कि प्रेमा देवी जी अगर मुखिया बन जाती तो हमनी के प्रसव का आई ऑपरेशन का ये सब सुख सुविधा हो जाई। मर्दाबाद समझ गई, अब प्रेमा देवी जी का घूम घूम वोट मांगे लगल बा। आ जब मांगे लगल ओ समय एक बात मिलल बा,
गौवा जवरिया में होता ताई अरिया होता ताई दरिया हो के बात नेता हो ना हारती। आज पूरे गांव में तैयारी चले लगल बा कि होनहार नेता होनहार मुखिया का अगर प्रत्याशी बाड़ी तो डॉक्टर प्रेमा देवी जी। हर गांव में लोग तैयारी करे लगलन कि प्रेमा देवी जी के अंगी पारी मुखिया बनावे के बा। वो समय के बात मिलल बा का डॉक्टर राजेंद्र प्रेमा देवी जी का चुन ले लोगा, देवी जी का चुन ले लोगा, होता तो सगारो जयकार। पूरे पंचायत के लोग मिल के आई चुनौती कैल कि डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी का जो नौरत बाड़ी आरपीएस हॉस्पिटल सिकड़ौर में वो हमन का पंचायत में मुखिया का प्रत्याशी बड़ी। ऐसे हमनी के सब लोग का तैयारी अनकी पारी प्रेमा देवी जी पर बा। सब लोग तैयारी करे लगल। आज जब तैयारी करे लगल वो समय के बात मिलल बा एक लाइन गीत दिहल गई कि हाला मचल बाटे घर घर के पार हो लड़ाई यार पार के बाटे। कंधा से कंधा मिलवले सभा लोग बा। जीती है प्रेमा देवी जुटनी मन सन जोग बा। तैयारी में ला गईलन लड़ाई यार पार के चले लगल। लेकिन लोग यह सोचत बा कि अंगी पारी हमनी के पंचायत में प्रेमा देवी जी मुखिया बनतड़ी तो हमनी का गांव विकास का ओर चली गई, विकास के तरफ बढ़ गई। तो अब हमनी के पंचायत शहर से भी स्वर्ग लगे लगी। यह लोग सोच के प्रेमा देवी पर एकजुट बना के तैयारी लोग कर दिहलन। आज जब तैयारी कर दिहलन ओ समय का बात मिलल बा खड़ी के लाइन दिहल कि जात पाता के भेदभाव मिटावे के परी डॉक्टर राजेंद्र जी के झंडा लहरावे के परी। आवाज बन गई कि जात पात से ऊपर हटकर और डॉक्टर राजेंद्र प्रसाद जी के पत्नी प्रेमा देवी जी का मुखिया बनावल जरूरी बा। ये मेरी पीछे नहीं के हटे के जात पात से ऊपर उठ के आ प्रेमा देवी जी पर वोटिंग जमी के करे के बा। लोग कहता पूरा बूढ़ा नौजवान का आवाज बा कि अरे बूढ़ा नौजवान सबके ऐलान बा हमनी के मुखिया के अलग पहचान बा। अजय दिन बंधु सभा के समझावे के परी तो डॉक्टर राजेंद्र जी के झंडा लहरावे के परी।
ये आखिरी में हमारा रउआ सब से पूरा पंचायत का माई बहिन भाई चाचा चाची लोग से ये रिक्वेस्ट बा कि ए भैया ए चाचा ए चाची ए काका अन की पारी डॉक्टर प्रेमा देवी जी के हमनी के मुखिया बनावल अति जरूरी बा। अगर भुला जाइए तो फिर मौका ऐसा ना मिली। ऐसे रौरा सभे ए पंचायत का करधार बनी और रौरा सभे का ऊपर ही प्रेमा देवी जी के बोझ बा। जैसे पूरा पंचायत के लोग जोड़ लगौले बा ए चाचा रौरा एने ओने कहीं भटका मत, प्रेमा देवी जी पर रौरो जाके बटम दबा देव कि हमनी के पंचायत का झंडा लहरे लगे।